मैं तोला बनाहूँ मैं तो। मोर तो आँखी चौंधिया गे रे। हो बन जा। अरे बाप रे, काली कहाँ रहिसे हे देवी हा? काली रोज दे रहिसे, नहीं तो फूल चढ़ाए रहितेंव एला। चल कोई बात नहीं, यही बसियाए फूल में आज प्रपोज मार। अगर मैं हीरो बन गया। हम कुत्तों से बात नहीं करते। फूल के कली रे तैं हा फूल के कली। जोर से मुरकेट दिया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मोर मया ला हाँ कह दे मोरे सन परी। मोर मया। पहली नजर मा बइहा बनाए, का जादू डारे मन ला मताए, हो गयो प्यार मा दीवाना। चिकनी, हाय चिकनी, तोर गाल चिकनी। कोन अस रे? तोर लइका के होइया बाप। अरे दादा, मोला काल खिथस वो। जा बेटा, 1 मिनट में ते बाप बन। अजीब जानवर है। ये बाबूराव का स्टाइल है। अरे पगली, जब से तोला मैं देखेंव ना, त मोर आँखी के चिपरा अपने अपना साफ हो जाथे। अउ जब भी खूबसूरत रील देखथों ना, त ओकर भाई हा मोर सारा बन जाथे। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे? मोर मतलब आज प्रपोज रहे रहा ना, त मैं ना तोर से पिछले 2 मिनट से बहुत मया करथों। I love you परेतिन। तोर दाई के डउका। अरे रुक तो, ते फूल हरस गुलाब के, तोला सूखन नइ दंव। अउ पगली, ते सिर्फ मोर हरस, तोला कोनो दूसर ला चूमन नइ दंव। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। क्या बोलती है तू? ये सब क्या देखना पड़ रहा है? चुरा के दिल मेरा। रेमटिया चली। तोर चंदैनी चेहरा मन ला भागे रे, तोर गुलाबी। अरे हो गे हे ओहा मोर से कल के सेट, फेर बिचारी हा मोर बर खोल दिस अपन दिल के गेट। काबर कि फेंके रहेंव मैं हा ओकर बर ग्रेनेड, अउ आज हरय चॉकलेट डे। अरे तू जा रे। थोड़ा थोड़ा मुस्कुराना। अरे डार्लिंग, हैप्पी पीपी डे। पीपी डे? ए पीपी डे का होथे? अरे पीपी डे याने चॉकलेट। त अइसने बोले कर ना, का लइका वाले बोली बोलथस? हाँ त का डउका वाले बोली बोलों? डउका भरवा, तोला डउका कहूँ रे? शांत, शांत, शांत। ये तो पूरा ना नाक से मटेरियल ह बोहा जही। अउ तैं ओला झोंकबे। अच्छा सुन ना। हाँ। आज चॉकलेट डे हरे ना, त समझ जा, मैं बनहूँ तोर डउका परमानेंट। अरे, ए रे, तोर बर चॉकलेट लाए हँव, ओला खा ना। हाँ, त दे ना यार, दे ना, दे ना। अमेरिका से लाए हँव तोर बर सनन गोली। अरे, मोर मतलब डेयरी मिल्क हे का? बड़ा हरामी हो। का रे रोगहा हो? आदम जमाना के घोड़ी। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे? डर का हे तोला? अरे पगला, सुन ना। हाँ, बोल ना। वो देख, वो लड़का अपन गर्लफ्रेंड ला ना बड़े टैटी देवत हे। वइसने महूँ ल काबर नहीं देवत? अरे पगली, वो सब एकर सेती देवत हे, काबर ओला ना बहुत जल्दी डैडी बनना हे, तेकर सेती बना के रखत हे। अइसे का? त महूँ ल काबर नहीं देवत? नहीं रे दादा, मोला नहीं बनना हे ककरो जल्दी से कैदी। ठरकी भड़वा। वइसे नहीं बोले जाए वो। अरे सुरमई तोर आँखी दीवाना बना। अरे यार, मोला बहुत डर लगत। का? मोर ददा ह ना कोनो दूसर सन शादी कर दिही। हाँ, त तैं का टेंशन लेथस? मैं तोर से ना प्रॉमिस करत हँव, तोर शादी के बाद ना तोर बहिनी ल पटा लूहूँ। जोर से मुरकेट दिया। अरे दादा, मोला काल खिथस वो। दाढ़ी रोखवाए लागही रे। बहुत मार खाथँव। दिखथस। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे? अरे जोजवा। जा पहिली तैं मोरे ददा ला मना। अरे पगली, तैं डरथस काबर? मैं हँव ना, मैं तोर से प्रॉमिस करत हँव, तोर ददा का, तोर शादी हो जही ना, त तोर डउका ल तको मना दूहूँ। रुक, तोला ज्यादा मेहनत करे लगत हे। ए ले। कहाँ का बंग बंग दिखत हे रे? तोर आँखी नहीं दिखत रे? तोर बाप के सड़क हे का? तेरे बिना नहीं। तेरी बहन की लग गई। कहीं का। अरे नहाए बर यूज करथन मग, अउ हमन ला नहीं मिले करे बर हग। उठा ले रे बाबा, उठा ले। वो तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। कैसे करथस? अबे साले, ते कैसे कुकुर माका टाइप के घसरत रेंगत हस? तो चुप तो टूरा। अबे साले, घसरत नहीं रेंगत हंव। आज हग डे हे, तोला मालूम हे? हाँ। तो हग डरे हंव पैंट में। हाँ, तोरे साले बइहा। कहूँ तो पता चलही सार। दिल दीवाना है रे। अच्छा, आज का दिन हे पता हे? हाँ, आज मोर बर्थडे। ओ हाँ, ओकर सिवा अउ का दिन हे? ओ हाँ, आज संडे हरे। अरे रेमटी, आज किस डे? ओ हाँ। चल त फेर मोला किस दे। चल त फेर तोर व्हाट्सएप ला खोल। व्हाट्सएप? व्हाट्सएप से का मतलब? डबो डकार। अरे पगला, खोल ना पहली। अजीब जानवर है। अच्छा चल ठीक हे। गजब बेइज्जती। आज किस डे हरे ना, त तोला किस करत हंव। उठा ले रे बाबा। अरे ओकर ले अच्छा तो कुतिया हा चूम देथे। मेहा का तोर डौकिया? आना वो, आना वो, आना वो, कथरी तरी बन भर के कर ले वो प्यार। आना वो। दिल दीवाना है रे सुना, तोर लगी गाँवचे गाना, जाने जाना ए। अरे तोर मोर जोड़ी गोरी ऐसे खपही, ऐसे खपही, दुश्मन घलो मन देख। तोर गुलाबी चेहरा दिल मा छा गे रे। एक हफ्ता ले उहीच कपड़ा पहिरे हस, का बतावंव, इतना बदबू देवत हे कि कुछु कहीं खा के मर जावंव। जहर ला सट्टू मंटू में। बड़ा हरामी हो बेटा। हैप्पी वैलेंटाइन डे चिपराहा। ठीक से नाम नहीं ले सकस? गजब बेइज्जती। ओ सॉरी, आज के मोर गिफ्ट कहाँ हे? अच्छा, अभी देवत हंव, रुक। जमाई चकल्लस में हंस का रे। ये का हे? कहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? आज वैलेंटाइन डे हरे ना, त तोर बेलना। हाँ, त सुन, इही बेलना म ना तोला बेल के स्कूल के घंटी बजाए बर टांग दूहूँ। ए दादा, ये तो परेतिन के दाई ले ज्यादा खतरनाक हे। जोर से मुरकेट दिया। चल, ए सब ला छोड़, मजाक नहीं, मोर गिफ्ट ला दे। अरे पगली, तोला एक ठन बात बतावंव, वो का हे ना, मोर दूसरा सेटिंग हे, ओला दे दे हंव, त नेक्स्ट बार तोला दूहूँ, ठीक हे? ये गांव म ला कुकुर सुन दे हे का रे? अरे पगली, सही में ना, मैं तोर गिफ्ट ले ल जात रहेंव ना, त रास्ता में ना एक झन बाबा मिल गे। वो बेचारा ना बहुत भूख लगत रहिसे, 4-5 दिन ले कुछु नहीं खा रहिसे, त पूरा पैसा ना मैं वही दे देंव। तो डोकरा ह मोर से ज्यादा इम्पोर्टेंट रहिसे। चल जा ओकरे तीर वैलेंटाइन डे मना। अरे, मैं सोचत रहेंव कि ते तहूँ ह ना, एला समझबे कहिके, फेर तोर सोच बहुत घटिया हे। आज से ना तोर अउ मोर ब्रेकअप। 1 मिनट रुक, ते ये मत सोचबे कि ते हमेशा के लिए ब्रेकअप होए, ये बस 15 मिनट के लिए हरे। भाग रे कुकुर, डरवा दे रे। मोर संग तोर नाव जोड़ा गे हे, फैसला के घड़ी ह आ गे हे। समझे वो फोकट नादान तोला, बढ़ चढ़ के हवय वो। मैं तो सोचत रहेंव साले ला कोनो सेटिंगे नहीं करे, काबर कि मैं बिलाई हवों ना।